କରିଦେବି କାଳେ ମୁଁ ପାପ ଦେଲୁ ନାହିଁ ଜାଣି ଶୁଣି ତେଣୁ ତୁ ହାତ ଚାଲିଯିବି କାଳେ ମୁରେ ତୋ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଛଡ଼େଇ ନେଲୁ ତେଣୁ ତୁ ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ हे कला ठाकुर तोर एक विचार जगत बोलाए तते बड़ ठाकुर जानी सुनी दौछु कि मोते तू दुख आउ बोधे नाही मोर कपाळे सुख झरुछि तेणु आखिरे लुह हे कला ठाकुर तोर एकी विचार।